गही आखिरी उल्ला या आखिरी सप्ताह मन्नाबआ लगदत। मुन्द नू मंगलो नू गुमला जिला ता कुँड़ुख़ सप्ताह 17 दिवस मनतारा। 11 तारीख उल्ला, 13 तारीख उल्ला राँची जिला ता बेड़ो कुँड़ुख़ करली दई लुरकुड़िया नू मनतारा। और इन्ना लोहरदगा जिला नू आखिरी उल्ला हेके कुँड़ुख़ दिवस सप्ताह गही इन्ना दव लेकन नाम होरमर हुरमी तरती ले जुटरर और हुरमी तरा, हुरमी किसिम गही नलना, बेचना, डंडी पाड़ना, एका।